नमः। अथ देव्याः कवचम्। ॐ अस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अङ्गन्यासोक्तमातरो बीजं दिग्बन्धदेवतास्तत्त्वं श्रीजगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन पाठे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। रकण्ड्य उवाच। ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूह्य पितामहः। ब्रह्मोवाच। अस्ति गुह्यतमं विप्रा सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। तमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुसमाण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम् उमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता। तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना अग्नेन दह्यमानस्तु शत्रुमध्ये गतोरणे विषमे दुर्गमे चैव भयार्ताः शरणं गता। येषां जायते किञ्चित् शुभमरणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि। स्मृतानूनं तेषां वृद्धिः प्रजायते त्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान्न सन्तयः। प्रशंसातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना हेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया रूपधरा देवी द्विधरीपदवाहना ब्रह्मानन्दतमारूढा सर्वाभरणभूषिता इत्येता मातरा सर्वाः सर्वयोगसमन्विता नानाभरणसौभाढ्या नानारत्नोपशोभिता रूढा देव्या क्रोधसमाकुला शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुधं खेटकं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च सार्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च निर्जयन्त्यायुधानित्थं देवानां च हिताय वै। नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनि त्राहि मां देवि दुष्प्रक्षे शत्रूणां भयवर्धिनि। प्राच्यां रक्षतु मामैन्द्री आग्नेय्यामग्निदेवता क्षिणेवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेद्वायव्यां मृगवाहिनी उदीच्यां पातु कौमारी ऐसन्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेद् दस्ताद्वैष्णवी तथा रक्षेत् चामुण्डा सववाहना जया मे चाग्रता पातु विजया पातु पृष्ठतः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे च पराजिता कामुद्योतिनी रक्षेत् उमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेत् यशस्विनी नेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके खड्गिनी शङ्कुरोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी लौकालिका रक्षेत् कर्णमूले तु साङ्गरे नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका धरे च मृतकला जिह्वायां च सरस्वती
दक्षनुकौमारी कण्ठदेशे तु चण्डिका चण्डिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षेद्वाचं मे सर्वमङ्गला जीवायां भद्रकाली च पृष्ठवंसे धनुर्धरे नीलग्रीवा बहि कण्ठे नलिकामनलकोपरि स्कन्धयो खड्गिनी रक्षेद्धावुमे वज्रधारिणीं रक्षेदम्बिका चाङ्गुलीषु च नखाञ्चूलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षेत् कुलेश्वरी स्तनौ रक्षेन्महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी बहुचकामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतना कामिकामेढ्रं गुदे महिषवाहिनी काट्यां भगवती रक्षेज्जानुनी विन्ध्यवासिनी जङ्घे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी नरसिंहे च पादपृष्ठे तु तैजसि तुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्थलवासिनी नखान्दंस्त्राकराली च केशाश्चैवोर्धकेशिनी कूपेषु कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामांसा न्यस्थिमेधांसि पार्वती पुत्राणि कालरात्रिश्च पित्तं च मुकटेश्वरी रमावती पद्मकोफे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वालामवेद्या सर्वसन्धितो करं ब्रह्माणि मे रक्षेत् छायां छत्रेश्वरेश्वरी अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षेन्मे धर्मधारिणीं व्यानं मृगानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभन रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी तत्त्वं रजस्तमश्चैव रक्षेन्नारायणी सदा आयु रक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यदा कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मीर्भार्यां रक्षतु भैरवी पन्थानं सुपदा रक्षेन्मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वथा स्थिता रक्षाहीनं तु यत्सानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं दक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यजच्छेत् शुभमात्मनः कवचेनामृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सार्वकामिकः यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्ग्रामे तु पराजितः त्रैलोक्ये तु भवेत्पूज्यः कवचेनामृतः पुमान् इदं तु कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रायतो नित्यं सत्यं श्रद्धयान्वितः दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्ये स्वपराजितः जीवेदवर्षतं साग्राम् अपमृत्युविवर्जितः प्रकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम् मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा खेचराश्चैव जलजाश्चोपदेशिका साजाकुलजा माला डाकिनी साकिनी तथा अन्तरिक्षचरा घोरा डाकिन्यश्च महाबला ग्रहभूतपिशाचाश्च यक्षरन्धरभराक्षसा अम्बराक्षतवेतालाः कुष्माण्डभैरवादयः नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचे हृत्संस्थिते मनोन्नतिर्भवेद्भव्यस्तेजो वृद्धिकरं परं यतता वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेद सप्ततिं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावदभूत्सुन्दरं दत्ते सशैलवनकाननं तावत् तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रिके देहान्ते परमं स्थानं यस्सुरैरविदुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया लभते परमं रूपं दिवेन स मोदते
ॐ अथर्गलास्त्रोत्रम् अस्य श्री ॐ श्री अर्गलास्त्रोत्रमन्त्रस्य विष्णुरिति अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बा प्रीतये सप्तति पाठाङ्गत्वेन पाठे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै मार्कण्ड्य उवाच ॐ जयन्ती मङ्गलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा त्वधा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्त्रिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैटभविद्रावि विधात्रिवरदे नमः। देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि महिषासुरनिर्णासि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि रक्ताञ्जमधे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि युगे देवी सर्वसौभाग्यदायिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्ति भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि विदेहि द्वितधाम्नासं विदेहि बलमुच्चकै। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि विधेहि देवि कल्याणं विधेहि परमां श्रियं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि सुरासुरशिरोरत्ना नृगृश्चरणेऽम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणदाय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्रा संस्तुते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि कृष्णेन संस्तुते देवी सात्वतभक्त्या सदाम्बिके। दुषो जहि हिमाचलसुतानाथा संस्तुते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि इन्द्राणीपति सद्भावा पूजिते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि देवी प्रचण्डदोर्दण्ड दैत्यदर्पविनाशिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि देवी भक्तजनोद्धामा दन्तानन्दोदयिम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुहारिणीं कारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवा। इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः सप्तशतति संख्या वरमाप्नोति सम्पदाम्। अथ कीलकम् अस्य श्रीचण्डकमन्त्रस्य अनुष्टुप् छन्दः श्रीमहासरस्वती देवता श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन
ॐ नमश्चण्डिकायै मार्कण्डेय उवाच ॐ विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे सर्वमेतद्दुजानीयान् मन्त्राणामभिकीलकं सोऽपि क्षेममवाप्नोति सततं जाप्य तत्परः सिन्धत्युच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतत्सुतां देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति न मन्त्रौ न औषधं तत्र न किञ्चिदपि विद्यते विना चाप्येन सिद्ध्येत सर्वमुच्चाटनादिकं समग्राण्यपि सिद्ध्यन्ति कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं स्तोत्रं वै चण्डिकायास्तु चकारस समाधिर्न च शून्यस्य तां यथा वन्नियन्त्रणां सोऽपि क्षेममवाप्नोति सर्वमेवं न संशयः कृष्णायां वा चतुर्दश्य अष्टम्यां वा समाहितः गृह्णाति नान्यथैषा प्रसीदति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निष्कीलां विधायैनां नित्यं जपति संस्फुटं ससिद्धा सगरासोऽपि गन्धर्वो जायते नरः न चैवाप्यटतस्तस्य भयं क्वापि अजायते नापमृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात् ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वीत न कुर्वाणो विनश्यति यतो ज्ञात्वैव सम्पन्नमिदं प्रारभ्यते बुधै सौभाग्यादि च यत्किञ्चित् द्रश्यते ललनाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं शनैस्तु जाप्यमाने स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकै भवत्येव समग्रापि ततः प्रारभ्यमेवत ऐश्वर्यं यत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदा शत्रुहानिः परो मोक्षः स्तूयते सा न किं जनैः ॐ इति देव्याः कीलकस्तोत्रं सम्पूर्णम्।